आणि एम रेवाळ हमारो नायक कारभारी, डायस हाणे महाराज मंडळी आणि बरेचसे हमारा महाराज रात्र बरेती मांगीलाल महाराज, हमारो गोपीचंद महाराज, पवन महाराज, प्रकाश महाराज, हमारो कानडीवाळा महाराज, हमारो गोरवाळा महाराज, म्हणजे बारे गामेती आप जो आये महाराज छ, तारासिंग महाराज, आवंतुर बिचारो टाइम म्हणजे रामदास महाराज, का टाइम समय, तू क्या बलवान, तेरा समय बलवान है। करतानी मेरे सज्जनो, योगायोगेती याडीरे संदेश आये हमारे कमलाबाई दासूजी राठोड, त्यांचे चार सुपुत्र आणि दी छोरी आणि मोठो परिवार मार मायबाप। करतानी आज वो याडीरे तेरवी निमित्त जमे आपण इष्ट मित्र गण भोग करतानी नातेवाळ, गोतेवाळ, संपूर्ण तांडेवाळ, माता भगिनी, ये दुखेर माई आपण सहभागी जा। करतानी केरच मेरे सज्जनो, महाराज हवाल को, ये दुनियार माई आओ, ये दुनिया में कौन है सुखी, आओ बताओ। कोण छ तुका लागो सुखी? से दुखी वेदने बेठे छा। कोनी की? करतानी कबीर महाराज को, जो देखो वो दुखिया बाबा, सुखिया कोई नाय। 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 टाटा बिर्लान बी सुख छेनी। हाव। छ? छेनी। भीख मांगेवाळेन बी सुख छेनी। ये गरज जादाच गरज। हाव। करतानी हमारे विषय प्रिय हमारो धर्म भाऊ रेवाळो चेलका, ओर समती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जनो। करतानी मार माय बाप, जो देखो वो दुखिया बाबा, दुखिया होए। जो देखो वो दुखिया बाबा, दुखिया होए। राजा दुखिया, प्रजा दुखिया, ये दुख ने सबको घेरा रे। जो देखो वो दुखिया बाबा, दुखिया होए। जो देखो वो दुखिया बाबा, दुखिया होए। ती घटना तो अशी घडी हमारे पिंपळखुटार माई हमारो अजबराव बापू आणि शांताराम महाराज, हा, जेणेकरून ओंदूर अर्धांगिनी बाई सोडून चली गेली मार माय। हा। कवडा मोठो दुःख छ। हा। आणि आवडा मोठे दुःखेन पाडे दुःखेन लेतानी। हा। कोनी की? वा। संघर्ष करणो एक धन्यवाद छ मार माय। हाव। कोनी की? हा। करतानी राजा बी दुखिया छ कलो, प्रजा दुखिया। हा। दुखिया के दुखिया सब घर बैरागी रे। हा। कोई दुखी छेनी। हा। आज एक चारी भाई सुद्धा दुःख छ। हा। दी छोरीन दुःख छ, गामेवाळे दुःख छ, गणगोतेन दुःख छ। हाव। करतानी संत रीतानी केलो कबीर महाराज। हा। कहत कबीरा सुन भाई साधु, जिसने मन को जीता रे, जो देखो दुखिया बाबा, दुखिया कोई रे। जो देखो दुखिया बाबा, दुखिया कोई रे। करतानी भगवान रीतानी गीतार माई कच, जरी न कळे माझे ज्ञान, न सोडावे माझे स्मरण, वा, वा। रात भरती पुण्यदान। हा। एन कच भाग्यवंता घरी भजन पूजन। हा। त्याची वाट पाहे रघुनंदन। पूर्वी जन्मी ज्यांची असेल पुण्य, हा, भजन काही केरी करवी राम। हे नी, हे नी। पूर्वी जन्म ज्यांची असेल पुण्य। हा। गिरधारी महाराज कच बेसगो तो घर आता ना। हा। 8:30 वाजता घ्या कर, कला भजन छेनी कला। हा। भजन का छेनी, काही याडी पुण्यवान छेनी। ओर याडी भरोसे तो सारी दुनिया भरोची। हा। इथे भजन एकनाथ बाबू। हा। कोनी की? आणि वो याडी कार भरताती भले हमारो रामदास बाबू बोलाया कर। करतानी मेरे सज्जनो, कहत कबीरा सुन भाई साधु, जिसने मन को जीता रे। करतानी ये भक्ती मार्गेम लागतानी मनेन जितणो लागच। तो समाधान मिळच। कोनी की? समाधान सुख वसे एका ठायी, बहुपायी संताचिया। कोनी की? संतेकन सुख छ मार माय बाप। कोनी की? ई बाकी जागेम सुख छेनी। क्षणिक छ, भौतिक छ। कोनी की? संसार अंगळ, रात्र दिवस तळमळ, सुख नाही कोठे। कलागो जशी प्रकारे वीजूर काही डंका छ, असो कलागो डंक चालू छ। करतानी मेरे सज्जनो, आज वो याडी चली गई। करतानी मार माय बाप, याडी मारे आता दिसेनी रे भाऊ, छातिया फाटच रे। सुनो सुनो मन लागच रे भाऊ, पुरत जाऊ वाटच। 3 गुणे 3 दन वे केलागो, पंचतत्व पाचवी वेगी, हा। 10 दन पिंडदान किदे, किदे। गंगा पूजन वेगो, हा। 11वो दन लागो, हा। 12 दन जीव आत्मा रच, हा। आणि 13वे दन ये माईती निकळच, दुसरे प्रवेश होच। वा, वा। पण वर्ष श्राद्ध करेन, हा। रातेन हमारो महाराज को, मांगीलाल महाराज को। क्यों? ये माये तोन ले जाय, पूछ करमेर गती। हा। देखो बाप छेनी माप, कोई छेनी साथी। कुंभी पाकेम ये देहेरी, ये जीवेरी, एम करिये फजिती। हा। अरे एक एक योजन नानक्याशे जीवेन अंगारे वेती पाणी मी चलावच। त्याला लोक तरी कच। कुण देखो बा? काई महाराज बरोबर छ कुण की? कुण देखो? गोडगी मिठो ना, मिठो ना आगर कुण दिटो? अरे, के तुकडोजी महाराज को, जे जे करशील ते ते भरशील, या वचनाला विसरू नको। विसरू नको। हा। हमारा गावी पाच सात एक महाराज हजार मरेन जीवते। जीवते म्हणजे बगर वायावाळ। छोरी बी देरे कोनी, काई कोनी देरे। का कोनी देरे? एक नाही। अरे, तेरा तू याद कर, छोड़ दे बुराई, हम बुरी वाटे लड़ जायचा। साधू संतेर वात सांभळ रे कोनी। कोनी। हम मुकाबला लेतानी ओर वापर कर रे छ। हा, हा। करतानी संत रेतानी कच। हा। ये दुनियार माई करतानी याडी मारी गती दिशेरी रे बाबा, जातिया पाटा रे। गणेश भाऊ बोबडे बाबा, येन कच प्रेम। सरपंच रेवाळो, सरपंच वर्षामध्ये 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हमारो अंकुश पवार भाऊ, वर्ष मतदार छ निर्धा, कोण के? ग्रामपंचायत सदस्य, वर्षामध्ये सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। एकनाथ भिया, ये तोन देर छ। तो मालम छ। महाराज लोक काही आंगडी फी पूछच। आणि फी पूछच मन, पळसखेडे आंगडी। महाराज कला, तम सवार डिग्री आव, 26 तारीखेन डिग्री आव, आवजो। अरे महाराज कला पैदल वे कला। ये महाराज पैदल वे काही जाईल, तारा बेकार वाच। हावा। खरवाची पाच एक हजार जर केवाडा लागलो, वाचूच। कोण की? करतानी मेरे सज्जनो, असे प्रेमेर खातर राहायचं आपण आता। करतानी अशोक भाऊ जाधव, वर्षम सुद्धा 51 रुपये सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। फोनेवाळा तुझे थांब बाबू। हमारो जयराम भाऊ जाधव, हा, नंगार करीन, वो केरो तो का की एकनाथ भियान छे। हा, सुंदर नगारा बजावत करतानी मेरे सज्जनो, से आप चले जाया, करतानी संत रेतानी कच, चारी भाई मोठे किती मोठे, वजगी बेल। राते मन लेन आयो वासो बाळू को, देखो जुबान उतारे वाला। आप देखो निकला टाइम है बाबा रे। ए आदर जाणू लागले रे भाऊ, जातिया अरे बिना मन बस रे भाऊ। सर्व तीर्थाच्या धुरे, जे का माता पितरे, ज्ञानेश्वर महाराज वर्णन किदो। हा। कोणी की? वा, वा, वा। आणि त्या सेवेशी कीर शरीरे लोण कीजे। हा। तुकाराम महाराज गातार माई लखो, लखो। माय बाप केवळ काशी, काशी। ज्याने न जावे तीर्थासी। काशी। वा, वा, हमारो सरदार बेबी आवगो छ। हा। कोणी की? करतानी केरच मेरे सज्जनो, हा। करतानी मोठे किदी रे सारी परिवार। सोडतानी चली आली घरेर दार। मोठो किदी शेनन चलीगी आणि जागेत कलम लगागी। आजी आजी कलम लगागी रे। इच्छा आहे तो अशी इच्छा आहे, सच्चार इच्छा आहे तो असो इच्छा आहे। काई गिरधारी भिया? हाव। कोनी काई? नाही तो तिसरे दनेम खलास। खलास। तिसरे दनेम हा। समाप्त। समाप्त। भारत लोक मराठी खूपच भाग्यवान रकच। हा, हा। असे तेरवी पाचवी करेवाळ से बेटाचे आहे। हा, हा। करतानी केरेच मेरे सज्जनो। हाव। चलेगी, चलेगी, याडी घरदार सोड चाली स्वर्गेला। काई केगी रे बेटा बोडीला, बेटा बोडी रोज धावले बा, याडी आरदा पावले पावले। चलेगी, चलेगी, याडी घरदार सोड चाली। पण याडी मळेनी, याडी आणि बाप मळेनी। करतानी मेरे सज्जनो, वेगी सेवा प्रभू चरणे मेलूचू, कारण की वेळेर अभावी वेळ वेती आवच, नाही तर कोण टाइम लोक भांडू करच। महाराज कच एकच कडवो रेगोच, धोती खेचरच लागली रे भजनी। सेवालाल महाराज की जय। वा, वा, वा। अंकुश पवार।